साईं जो हुक्म है हुफ़ाज़ किराम जे लाइ त सूरह कहफ वो तो हुजूर जो हुक्म हर रोज पढ़ो, हर रोज पढ़ो। मुसीबतूं दफ़ा, दर्द दफ़ा, मिस्कीनी दफ़ा, शैतान जो शर दफ़ा। पर मां वो फरमाईंदा त हफ्ते में हिकु दफ़ो पढ़, हफ्ते में न तो पढ़े त महीने में, साल में। पर मदीने वारे फरमाया त केरु ज़िंदगीअ में हिकिड़ो दफ़ो पढ़े त बि जन्नती आहे। अज़ीज़ाने गिरामी, हज़रत साहिब जो हुक्म त मुल्क ते ॾाढो मुश्किल वक़्तु आहे। काफ़र काफ़र अल कुफ़्र मिल्लतुन वाहिदा, सब काफ़र हुअं त एतिरा मुख़ालिफ़ आहिनि जो मां तव्हांखे ॿुधायां। बाबा ईसाई ॾिठा ईसाई ॿुधा अथव न, हज़रत ईसा खे मञींदा आहिनि, कलमो पढ़ंदा आहिनि। हाफ़िज़ साहिब यहूदी हज़रत ईसा खे नबी कोन मञींदा आहिनि। हेॾे बारे तवजो कयो, नबी त कोन मञींदा, पर माअज़ल्लाह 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 नकले कुफ़र कुफ़र न बाशद। वो चवंदा आहिनि त हज़रत ईसा वलद ज़िना आहे। नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह। जंहिंजे नबीअ खे यहूदी वलद ज़िना सॾींदा आहिनि, वरीद यहूदनि सां उहे ईसाई ठाह कंदा आहिनि, उन्हनि सां गॾु आहिनि, मुस्लमाननि जे मुखालिफ़ आहिनि। पर अज़ीज़ भाउ, असीं मञींदा आहियूं त हज़रत ईसा नबी आहे, रूहुल्लाह आहे। जेके क़ुरान में उन जा मौजज़ा आहिनि उहे हक़ आहिनि। तॾहिं बि यहूदी ईसाई गॾिजी मुस्लमाननि जे ख़िलाफ़ हूंदा आहिनि। साईं जो हुक्म त सूरह कहफ पढ़ो, हर रोज़ पढ़ो, न त 8 ॾींहं जुमे जे ॾींहुं पढ़ो त मुल्क ते जेके मुसीबतूं आहिनि इहे दूर थी वञनि। इहे अमीर अहले सुन्नत जो पैगाम आहे।